ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। प्रिय भक्तों, आज गुरुवार के दिन भगवान विष्णु की इस मंत्र जाप का अगर श्रवण करते हैं तो आपका जीवन मंगलमय होना तय है, क्योंकि इस मंत्र में इतनी शक्ति है कि भगवान विष्णु अति शीघ्र प्रसन्न होकर के आपके जीवन को मंगलमय करने के लिए प्रकट हो जाते हैं और आपके सारे दुख का निवारण कर देते हैं। इसीलिए प्रिय भक्तों, आज के दिन इनके दिव्य मंत्र जाप का श्रवण जरूर कीजिएगा, क्योंकि जगत के पालन करता भगवान विष्णु आज के दिन बहुत ही अतिशीघ्र प्रसन्न हो जाते हैं। तो इनके दिव्य मंत्र जाप का श्रवण कुछ इस प्रकार से है, लेकिन याद रखिएगा, इनके मंत्र को सच्चे मन से हृदय में भगवान विष्णु को विराजमान करके 108 बार इनका जाप का श्रवण जरूर कीजिएगा, क्योंकि 108 बार जाप का श्रवण करने के बाद ही भगवान विष्णु की कृपा हो पाती है, अन्यथा नहीं हो पाती है। मंत्र कुछ इस प्रकार से है, लेकिन इससे पहले अगर आपको वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट करना नहीं भूलिएगा। कमेंट में ओम विष्णवे नमः लिख करके अपनी उपस्थिति जाहिर कीजिएगा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे।
ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष
मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज
मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु
मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे।